के बाद सुंदर रत्नावली लानिस, हाँ, लेवा के, अउ जब ले रत्नावली लाने हे ना, तब ले तुलसीदास माया म झपा गे ददा। कइसे? माईलोगन ला देख के माईलोगन मोहाथे वो। एको ठन प्रतियोगिता म देखे हस? माईलोगन ला देख के माईलोगन मोहाथे का? कथों मुड़ी ला डोलाव पथरा हो। मोहाथे, बल्कि अउ दुश्मनी हो जाए। एको झन बने पहिर के तीन चार घांव रेंग दिही नी, वो देखइया कथे मिट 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 करत दुखही। एकरेच कर होही या। लेकिन माईलोगन ला देख के माईलोगन नी मोहाय भाई। त भक्ति घलोक नारी हे अउ माया ह घलोक नारी। त भक्ति रथे तिहां भगवान आथे अउ माया रथे तिहां भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति रहिस हे, अउ जब ले रत्नावली शादी करिस नहीं, माया झपा गे ददा, मोह म अतका फंस गे, तुलसीदास कथा कहानी भुला गे, कहाँ कथा, वो कथा तक नहीं बोले, 2 साल तीजा नहीं भेजिस। तुमन भेजथे नहीं, तुंहर हुलसी मन। तीजा, अउ जान झन दे, वो रमकलिया जरो दिही। तोर खाना पीना ठिकाना नहीं परे। का गा, अभी 2 साल पहिली कम उपास निकले रहिस हो। का वह बेटा उपास, ओकर दुख ला नहीं भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुराल चल दे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते बेटी, उपास रथे ना। त उधार नहीं ले दार बे वो, नहीं रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा म रही चले हे। अउ जे खर्चा करही ते जानही, बिचारा मन पूछ। कइसे? भांचा उपास, भांची उपास, अउ तीजा प्राइवेट दे दे तुंहर तीजा, आधा रात ले करू भात खाथा। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाय। कहाँ जात हस वो? कथे नहीं जानत हस, करू भात खाए जात हस, धर लइका ल कही। वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी माछी ल खेदे नहीं सकय। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, कइसे? तब बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेश्वरी, कथे काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते आ। अउ छोटे बहिनी रथे ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो कहा। फेर काकरो जांगर नहीं चले। लटे पटे 1 बजे मुखारी चबात। 4 नहीं बजे कतरा चूर गे, 5 नहीं बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नहीं बजे तिजहारी खटिया म पलट गे। अइसे, अउ खटिया म सुते सुते ओकर भाई कहाथे, ये सुखरू, कथे काय वो? एक बारी कतरा खटिया खाल्हे लान देते बाबू, कथे, ते तो उपास मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास। कइसे रहाय बपरी मन, कतरा खतरा रहाय, उपास ल पूरा करत हे, अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होत हे। कइसे? हैं? अब तो लाइन आ गे, बहुत पन हो गे। पहिली चिमनी अंजोर रहाय नहीं, अब्बड़ घटना हो। तिजहारी मन रांधे रोटी पीठा ला, जादा लालच से जमे नहीं, फक ले चिमनी फूंक दे, अउ गप ले डार देतिस। कइसे अंधियार हो गे रे? कथे नहीं वो, कीरा झपा गे, कीरा नहीं झपा, दुखही ठेठरी झपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कइसे रहाय बपरी मन ठेठरी खाय, बरा खाय, उपास तो हवे। कइसे? यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करथे अउ ओकरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 साल तीजा नहीं भेजिस तुलसीदास, तीसरा साल तीजा के मौका रहय गा। कइसे? तुलसीदास के नगर डहर जाती होगे अउ हरिसुख के आती होगे। हाँ, हरिसुख दीदी ल कहे लगे, दीदी, आ हरिसुख आया, कइसे आत? तीजा ले बर आंव दीदी। कथे ते कार आए होबे भइया, तोर भांटो नहीं भेजे तेला जानत हंव। अइसे किहिस नहीं, तब तो हरिसुख कहे लगे, दीदी, महतारी तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नहीं जाबे, ते मुख ल देखे नहीं पाबे वो, एक घांव चल दे दीदी, त महतारी तबियत खराब हे कहि सुनहूं, त तुमन चुपे रहू। रो डारिस गा रत्नावली। अब हरिसुख आया, जाहूं भइया। कपड़ा लत्ता ल जोरिस, संखरी लगा दिस, अब परोसी ल बता दिस, महाराज अही बता देबे बहिनी, मोर महतारी तबियत खराब हे, अब मैं मइके जात हंव। ये निकलती होगे, ओती ल तुलसीदास के आती होगे। तग, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे तो संकरी लगे। रत्ना, कथे कहाँ रत्ना, वो तो खसक गे हे उहाँ। ये रत्नावली। तब परोसिन कथे महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला। कहाँ गे रत्नावली? ओकर भाई सन में गे हे, ओकर भाई ले ला रिहिस हे। अरे बिना पूछे चल दिस, मरे जिए के काम तोला खोजत रही, ओकर महतारी के तबियत खराब हे ते ह। तुलसीदास संकरी ल थेल लेतिस गा, उही कर बइठ के रतना, तोर बिना घर ह चाबे बर कूदथे वो कहाथे। कइसे? संकरी नइ हे रिहिस, न पानी पी लेतिस, संझा के बेरा हे ददा, भादो के महीना। चिरी, बादर गरजे लग गे, पानी बरसे थे। सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, कोई कोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, कोई कोई चलाथे फुहार। जब पानी बरसिस हे, नदिया में पूरा आगे ददा। कइसे? त पहिली पूरा आथे, तेमे नइ जाना चाहिए। कई ठन मटेरियल बोहा के आत रथे। कइसे? ये तुलसीदास चल दिस ददा, रतना, मोला तोर से मिलना हे, कइसे करां? त तो पूरा हे। ओतकी जुवार बिजली मारिस ना, त एक ठन लाश बोहा के आत रहा। तो दू चार दिन हो रिहिस, कोई माटी दे। पहिली पूरा आइस तेमे उखन गे, अउ बोहात आत हे ददा, लड़े रे हो। अड़ गे रहा वो लाश। लाश ल देखिस तब तुलसीदास कहाथे, "वाह रतना, मैं मया करथों तइसने तहूँ मया करथस हो।" त तो डोंगा भेजे हस, कथे, "वो डोंगा हे, तो आँखी नइ दिखत हे, ध्याने नइ हे ना, अब मरही ते बने दिखही जी।" कइसे? हमन नान नान रहेन त एक झन फांसी हो गे गा हमर गाँव, अउ झूलत रहय। अरे, हमन कथन, "अच्छा झूलथे भइया," कहाथन। ओतका जुवार बने लागिस। भात खाए सुतेन तहन झूलिस ददा हो। मैं 5 दिन ले नइ सुतेंव, उ दिन ले मैं नइ देखों, कोई झूलत राजा रहा, दूसरा के नींद खराब कर दे। त वो मुर्दा ल धर डारिस अउ चघ गे ओमे गा तुलसीदास। अउ उही मुर्दा म बइठ के वो पार नहाक गे, अउ नहाकिस त छोड़ नइ देतिस गा। त तीर तुरा का वो धिया दिस, वापसी में काम आएगा करके। अब पहुंच गे वो पार। तग तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। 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 आधा रात के तुलसीदास वहां पहुंच गे, जा खटखटाइस दरवाजा, रतना, खोल दरवाजा, ए रत्नावली। रच रच पानी बरसत हे, नींद परे, नाक बाजत हे, कते सुनही, भरे बरसात में। कइसे? छोकरा मन के अब्बड़ नाक बाजथे, डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे ओकर नाक। डोकरा मन के जादा बाजथे, घटारारा, भरारा, घटारारा, भरा। कई झन माता मन घुसिया जथे, अइसे सुतस, घटर घटर कराथस। कमा धमार बदई एकर घटारारा फरारारा मारा। कई झन मन के नाक में पोनी गोंद तोरे कथे। अरे पोनी गोंदबे त सांस लिही वो मरहा जही दे। अउ जवनहा मन के अटकथे। अइसे करथे जवनहा मन के। हव, अउ तुमन झन हाँसो, तुहरो नाक बाजथे। अमित मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, तुहर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम, पहला नंबर कइसे बाजही, दाई मन के हे। सिनीपिटी, सिनीपिटी कथे त, अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ में महू त कतिल हवा दे। छेकानी जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड जाता, पल्ला भागथे गाड़ी, अब ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। कइसे? फेर बिजली मारिस नहीं, त एक ठन सांप हे, ये परवल, ये परवल, आमे रहा दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये परवल, ये परवल, आमे सांप। वाह रतना, दरवाजा खोले झन लागे के डोर बांध दे हस ओ कहा। वो सांप ल धर के चघ गे, पटउआ बल्ले उतर गे, अउ रत्नावली सुते हे, तेकर मुसरिया म जाके बइठ गे। अब आधा रात के, अब भई, ओला छीही त घबरा नइ जाही गा, घबरा गे रत्ना वाली, "चोर, चोर, चोर, चोर।" अउ चोर किहिस त तुलसीदास कथे, "चोर नो, तुलसी हर तोर," किहिस। मार गारी खवाबे। महाराज, भरे बरसात पानी पूरा एमे कइसे आ गे? वाह रत्ना, मैं मया करथों तइसने तहूँ मया करथस ओ। का तो मोला, मोर बर डोंगा भेज दे, टार तई नइ भेजन। चल तो देखाबे कि जाग देथे, उहाँ कीरा बजबजात हे। तगा, बरसात रहा है, घुटे। हाँ, रत्ना वाली कोरोना हो जाही कथे, तैं में बइठ के आए त नइ होय तोला। ओ का जानन वो, हम डोंगा कहि बइठ गे। बजबजात हे कीरा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फाटक तो लगे रहिस, कइसे आय? वाटे डोर बांधे रहे। त सांप के पूछी डहर ल झूले रहा, वो सांप ह घबरा के एती लहुट गे रहा। काय रे मोला धर के तीरी के हरे। नानू सांप थोरे जी, बड़े जान, किंग कोबरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ डोमी रत्ती बर थोरे मइनसे सकी हो, वो तू ही चिथा दे। ता सांप देखिस, एती देखना, सांप निकले, दिल देखथस। घुदे रत्ना चाब दिही कथे, तैले धर के ढीले त नइ चाबिस, सजरहा सांप ह। कइसे? धिक्कार हे तोला महाराज, जे हाड़ मांस के पुतला बर मोला एक दिन नइ त्याग सके तेहा। मैं तो तोर जीवन संगनी हूँ, तोरे संग मोर जीवन बीती, तोर सेविका हूँ। अब एक रात बर ते मोला त्यागे नइ सके। बाम्हन घर जनम धरे, वेद पुराण के ज्ञाता बने, संत महात्मा के संगत में रहे। कइसे? अब एक दिन बर मोला त्यागे नइ सके तुमन, धिक्कार हे। अगर थोरको प्रेम ला भगवान में लगाते, ते आपके बेड़ा पार हो जाती। लाश ला वह डोंगा समझ के बइठ गे, सांप ला डोर समझ के झूल गे, प्राण निकल जाती सांप के। धिक्कार हे, कोई किहिस गा, अइसने काम करहू त माता पिता के नाम रोशन होही। मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। कहि तोला जनम दे महतारी बीत गे, अइसने काम करबे त नाम अमर होही महाराज। तुलसीदास के आंख से आंसू गिर गे गा। वाह रत्ना, ते मोर गुरु बन गे वो, अब दे मोला भिक्षा, आज ले मैं वैराग्य साधन करत हों किहिस नहीं। रत्ना वाली के आंख में घलो आंसू आ गे, वाह प्रभु। आज देख मैं तोला एक तुच्छ नारी समझाए, ते आज मोर बात ल मान के वैराग्य साधन करत हस। जा, आपके साथ में हमरो नाम अमर होही। अइसे के भिक्षा दे लग गे। अब भिक्षा ल झोंकिस तुलसीदास, अब यमुना जी तीरे तीर चले लग गे, कांसीपुरी जात। तब यमुना के तीर में